अई लुगरा मंगाए सुघर ए सगा लुगरा मंगाए सुघर, ए सगा लुगरा मंगाए सुघर। राम नाम रट्टी कर ले। अरे राम नाम के खेती कर ले, जिनगी तोर संवर जाही। अरे दया धरम के कर ले कमाई, अरे पचरा तन धन भर। अरे मोह माया जंजाल बना के, बना के। अरे ओकरे माला टरकावत हे। अरे तोर जाए के बेरा होगे संगी। अरे काबर कोनो ल भरमा। राम नाम सब जनन को, विप्रन को प्रणाम। अरे राम नाम सब जनन को, विप्रन को प्रणाम। अरे इनमें जो हरि भक्त है, अरे सबको सी। भैया गंगा, अरे तहूँ एक ननपन के संगवारी भैया, एक ही संग गली म खेलेन, एक जगह बइठ के खाएन भैया। हाँ भैया। ले तो मैं तो भगवान के भजन सुनाएँव भैया, लेकिन तहूँ एकाठन भगवान के भजन सुनाते ना, लेखराम, बड़ा आनंद आ जाते भैया। भगवान के भजन सुने के अउ इच्छा लगे हे गा। हाँ भैया। लेखराम, हाँ। भगवान के भजन ला सुने बर, हाँ। समझे बर, दर्शन करने बर, हाँ। ये सरहा शरीर ला बहुत कष्ट उठाय ल पड़थे भैया। हाँ। लेखराम, हाँ। चल सुन ले। ले। जल से पतला कौन है? कौन है? अरे जल से पतला कौन है? अरे कौन भूमि से भारी? अरे कौन क्रोध से तेज है? अरे जल से पतला ज्ञान। अरे जल से पतला ज्ञान है। और पाप भूमि से भारी। अरे क्रोध अग्नि से तेज है। हाँ। ये तन के कोई ठिकाना है भैया? ए तन के कोई भरोसा नहीं भैया। अरे कोई ठिकाना नहीं है, अब ये शरीर के भी कोई भरोसा नहीं। कोई भरोसा नहीं है गेंदा। ऐ तन के नहीं है। अब ये ठिकाना, ठिकाना ये चोला के नहीं है भरोसा। तन के नहीं है ठिकाना, ठिकाना नहीं है भरोसा। नहीं है ठिकाना, ठिकाना। तन के नइ हे ठिकाना, चोला के नइ हे भरोसा। ये नइ हे ठिकाना, ठिकाना। लेखराम। हाँ भैया। आज दिन के दिन देखों तोला मन कुमलाए रहिथे। हाँ। मन उदासी रहिथे। अइसे कोन से तोर शरीर में दुख हे लेखराम? हाँ। बांटे के लइक बात होही बांट सकथों, बताए के लइक बात होही बता सकथों, कहीं दुख हे लेखराम? भैया, अरे लकड़ी के घुना ला हर कोई देखथे भैया। हाँ। लेकिन आदमी तन के घुना ला कोई नइ देखे भैया। नइ देखे मोर दादा। पहिली गौना करा के लाए रहेंव तोर भौजी, तेला जानत हस। मालूम हे भैया। जेन हा गंगा नाम के लड़की ल पैदा करिस, ये दुनिया ल चल। वाह, वाह, वाह भैया, वाह। एक दिन रस्ता म मिले केहे रहेंव। केहे रहेव भैया। लेखराम भैया। हाँ। अगर कोनो जगह ले बाई बना के लाबे, घर ल संभालतिस केहे। केहे भैया। आज तोर कहना मान के दूसरा बाई बनाएंव भैया। जेन हा जमुना नाम के लड़की ल पैदा करिस, ये दुनिया ल चल। लेखराम, आज हमला समझ में आत हे लेखराम, दोनों लड़की शादी के योग्य में हो गे हे। लोग लइका मन बाढ़ जाथे तो फेर माँ बाप ला गरू लागथे। गरू लागथे। अब माँ बाप के कोरा ले उतर जाथे तो फेर माँ बाप ला हरू लागथे। लेखराम, हमर गांव में बहुत से कुछ सारा सगा आइन, हाँ। मगर हम का समझेन, हमर गांव में लड़की नइ हे, सब उठ गे। हाँ। अइसे हमला महसूस होइस भैया। हाँ। अउ एक झन आखिरी में अइसे पढ़े लिखे मास्टर हों कहय, मगर कोन जनी वो लड़की पता लगाए बर आए रिहिसे, ओला लड़की मिलिस के नी मिलिस, अभी तक के हमला कोई पता नइ हे लेखराम। पर आज ये बात ला हम सुन के बिल्कुल आपके पास में ये खबर ला अउ जरूर देबो भैया। पर देख भैया, हाँ। अगर वो लड़का ला लड़की नइ मिले होही ना, हाँ भैया। जरूर मोर घर तक लाबे भाई। मैं आज ही तत्काल जाके पता लगा के आपके पास में भेजत हूँ भैया। काबर? हाँ। अरे गांव बसे हस, मोर बेटी नो हे, तोरो बेटी भैया। हाँ, लेखराम। पर ख्याल न भुलाबे मत। बिल्कुल भैया, एकर लिए चिंता मत कर साहब। साहेब। चल गा। महूँ सुबह के घर में छोड़े हों लइका मन ला। लइका मन का बूता करत हे, घर के हाल चाल लेकिन पता करना हे। ए गंगा, देखत हस गा, जब कभी कोनो डहर ले आथों, घर के दरवाजा ला खुला करथे अउ परोसिन बहिनी मन घर बइठे बर जाए रथे, गली म गिंजरत रथे। ए गंगा! का होगे बाबूजी? पाँव परत हों बाबूजी। काबर चिल्लात हस गा? कस वो? हाँ बाबूजी। ते काबर चिल्लात हस कथस? सही बात ला बोले बाबूजी। अरे, जे दिन छोटे रहे, गली म खेलत रहे। हाँ बाबूजी। परोसिन बहिनी मन घर बइठे बर जात रहे। हाँ। अब ससुराल जाए के लइक होगे। सही बात ला बोले बाबू। अरे, घर में काम नइ हे, हाँ। एक तो खेत के काम ला करे बर जाए करो कथों। ये बात तो जे बोलत हस ते सही बात हे बाबूजी। घर के बूता काम ला हमन नइ करबो बाबूजी, हमर छोड़ अउ कोन ह करही बाबूजी? ते तो जानत हस गंगा। हाँ बाबूजी। ए घर में तीन झन के सिवा अउ कोई नहीं बेटी। नहीं हे बाबूजी। पर ये बता, जमुना स्कूल से आहे त नहीं आहे? ते जमुना बहिनी के बात करेस ना बाबूजी, जमुना तो अभी कॉलेज ले आवत होही बाबूजी। नहीं आहे? नहीं आहे बाबूजी। एक काम करथों। हाँ। अगर जमुना आथे स्कूल ले से ना, एकनी पता करके आ जाथों। हाँ, ले जा बाबूजी। देख ले गा, वो लइका ल हमेशा बार-बार समझात रथों। देख बेटी, जब छुट्टी होथे ना, सीधा घर आ जाए कर कथों, संगी सहेली म मत भुलाए रह। लेकिन अभी तक संगी सहेली म भुलाए रहिथे। अरे दुनिया भर के लइका मन पढ़ पढ़ के अपन स्कूल में आ गे। ए जमना! पर कोन जनी कदे कर, कदे सहेली सन, ए मोला समझ नहीं। जमुना, ए जमुना, ए जमुना, ए जमुना। कोन जनी अभी तक रस्ता में दिखे नहीं भाई। ए जमुना। ए बात की बाबूजी, आते दम दाई खुश नजर आता जीता बात की बाबूजी। जमुना। हाँ बाबूजी। अरे तुंहर मन के खुशी ह त मोर खुशी बेटी। हाँ बाबूजी। अब का बात होगे? हाँ। ए तोर बड़े बहिनी हा। हाँ। गंगा हा घर के काम ल करथे, खेत म कमाई। आई खेत में जाथे बाबूजी। अउ ते कहाँ जाथे? आई मैं पढ़े बर जाथों गा। अरे पढ़े बर जाथे। हाँ। अरे इतवार के दिन तोर छुट्टी रथे ना? आई छुट्टी रथे बाबूजी। अरे तोर बड़े बहिनी गंगा सन खेत जाए कर कथों जमुना। खेत जाए बर कथस बाबूजी। हाँ। बाबूजी, आज तैं मोला अतना पढ़ा लिखा के, तैं मोला खेत भेजत हस बाबूजी। हाँ। तो वो खेत में जाके मैं का करूँ? अरे देखे ना, खेत में जाके का कर? हाँ। अरे तोर बड़े बहिनी खेत में कमात रही, हाँ। मेड़ में बइठ के देखत तो रबे। बाबूजी, हाँ। ते कहा था तो सही बात हे बाबूजी। का होई, आज मैं दीदी संग मैं खेत घूम के आ जाहूँ बाबूजी। पर देख, हाँ। जाए बर जाहूँ, लेकिन खाना खाए के समय आ जाहूँ। हाँ, जल्दी से आ जाओ बाबूजी। ले हाँ। हाँ। आई दीदी। का होगे जमुना? दीदी, आई मैं तो तोला खोजत रहेंव। ते मोला खोजत रहे जमुना? हाँ। मैं तो तोरे सुरता करत रहेंव जमुना। सुनत हा दीदी? हाँ। बाबूजी कहत रहिसे। का बोलत रहिसे बाबू? दोनों बहिनी तुमन हा। हाँ। खेत डाले घूम के आ जाते कहत रहिसे आ। ए जमुना। हाँ दीदी। ये बात ला तो मोला भी बोलत रहिसे बाबूजी हा। हाँ। ए जमुना। का होगे? सुनत हस नोनी? हाँ। ते तो पढ़इया लिखइया हरस जमुना। हाँ दीदी। है ना? हाँ। बाबूजी बोलत रहिसे, जाओ बेटी हो, घर के काम काज ला कर लेव अउ खेत तरफ के काम ला करके आ जाओ, अइसे कहिके बोलत रहिसे जमुना। कहत रहिस दीदी। वो तो बात सब बढ़िया हे जमुना। हाँ। मगर मैं एक ठन बात के ख्याल करत हूँ जमुना। दीदी। हाँ? अइसन तोला कोन सी अइसी बात के ख्याल आथे दीदी? जमुना। हाँ दीदी। अगर ये दुनिया में हमर मन के माँ ह रतिस न जमुना, हाँ दीदी। तो माँ हमर मन के पूरा इंतजार करतिस न जमुना। हाँ दीदी। जइसे ही ये दुनिया में तोला पैदा करिस जमुना, हाँ दीदी। वइसने मोला ढंग के दुनिया में पैदा कर दिस। जइसने तोर माँ पैदा करके ये दुनिया ले चल दिस जमुना, हाँ दीदी। वइसने ढंग के मोर माँ मोला ये दुनिया में लाके छोड़ के चल दिस जमुना। सुनत हस नोनी? हाँ दीदी। मैं तो सबले बड़े हरों जमुना, मोला तोर बारे में पूरा जवाबदारी से काम करना रथे जमुना। हाँ दीदी। नोनी। का होगे? मैं ये सोचत रहेंव। हाँ। अतिक बड़ी दुनिया हे जमुना, अउ ते शादी होके ते जाबे ना जमुना। हाँ दीदी। त पता नहीं ते कइसन घर जाबे अउ मैं कइसन घर जाहूँ। यही बात के मोला हमेशा चिंता फिकर पड़े रथे जमुना। ए दीदी। हाँ। ते एकदम छोटे छोटे तैं बात ला सोचत रथस या। हाँ। एमे सोचे के कोई बात नहीं दीदी। काबर? ये तो सब ये अपन अपन किस्मत की बात हे दीदी। हाँ, ना जाने का तैं पढ़इया लिखइया मन घर चल देबे। हाँ। या खेती किसानी वाले घर चल देबे, या मैं ये पढ़इया लिखइया मन घर चल दूँ, या खेती किसानी वाले घर चल दूँ। हाँ, जमुना। एकरे बाद ते अपन सोचत रह दीदी। सुनत हस नोनी? हाँ दीदी। एक काम करथन। हाँ। खेती खार के काम ला करबो तो हमरेच मन के जवाबदारी हे। दीदी। हाँ? ते कहत हस ते बात ला मैं समझ गेंव दीदी। कइसे? सुनत हा दीदी। हाँ। आ तहूँ हा तोर माँ के ममता ला नहीं जाने। नहीं जाने जमुना। ना महूँ हा मोर माँ के ममता ला नहीं जाने। नहीं जाने बहिनी। दीदी। हाँ। आज ते मोला छोटे के ला बड़े करे हस। हाँ। घाम के ला छाँव मिला। सही बात हे जमुना। दीदी। हाँ। आज ते अपन सौतेली बहिनी नहीं, बल्कि अपन बेटी बराबर। सुनत हस नोनी? हाँ दीदी। खेत खार के काम ला कर लेथन। बाकी एक बात अउ हे। का बात हे? मैं बताऊं जमुना? हाँ। ते तो बहुत ज्यादा पढ़े लिखे हस मोर बहिनी। हाँ दीदी। अउ मैं तो बिल्कुल अंगूठा छाप हों रे। ए दीदी। हाँ। सुनत हस ना? कइसे? तैं मोला खेत में ले जाके ना, हाँ। तैं मोला खेत के काम सिखाबे। सच में? अउ खेत ले वापिस आबो ना, तब मैं तोला पढ़े बर अइसे? अच्छा, चल, चल। ए दीदी। का जमुना? मोला ना, एक ठन बात के याद आ गे। अइसे का बात मोर बहिनी? हाँ। बरसात के दिन में। कइसे होही? ये हमर सियान दाई मन सन, दीदी मन सन। ये दीदी मन सन कथस या? हाँ, बरसात के दिन में। हाँ। नींदे बर जात रहिथव। हाँ। त रंग रंग के सुआ ददरिया ला कर्मा गाथे दीदी। अइसे? ले ना, हमू सिखा दे ना यार। सुनत हस जमुना? हमलो सुना दे ना। मोला तो सुआ ददरिया नइ आय बहिनी। ए दीदी, हाँ। ते नइ सुना, हम तो सुना जावन। ए देखत हस या, जमुना तो ना एक अकन बात में नाराज हो जाथे। कइसे ढंग के समझांव? मैं ह ना अलवा जलवा तुंहरे मन सन गाना ल गाथों, उही चीज ल मैं गुनगुनात रथों। ए चीज ल ना जमुना एक आध दिन सुने होही त बोलत हे, "दीदी, एक ठन सुआ ददरिया गाय सीखे के।" ए तो रिसा गे। ए जमुना! अई सुनाबे ना। सुनत हस बहिनी? हाँ दीदी। मैं ह सुआ ददरिया गाय बर लगहूँ ना जमुना। हाँ। त तैं मोर साथ दे बर लगबे ना बहिनी। अई तभे मैं सीखहूँ दीदी। हाँ, ले चल। हाँ, चलो गा। कांटा खूंटी के। चिकन चादर के मया ले जा रे मोरे। चलो गा संगवारी हो, मोर बाबूजी ना बड़ मेहनत से पढ़ा लिखा के मोला मास्टर के नौकरी में लगा दिस। अब मोर बाबूजी के एक सपना हे कि बेटा तैं शादी कर ले। अब बाबूजी मन पहले से लड़की देख के आ गे हे। अब बाबूजी बोले, "जा बेटा, लड़की देख के आबे।" अब जाए बर तो हूँ संगवारी हो, लेकिन रास्ता तो मालूम नहीं हे। चलो आगे बढ़ना चाहिए। अरे, ये तो दो ठो रास्ता हे, पूछों त कोन ला पूछों? अउ कोई नजर भी नहीं आत। अच्छा, एक लड़की दिखत हे, आवाज देना चाहिए। अउ ए बाई, लगथे यार, भैरी जइसे लगथे, तीर में जाना चाहिए। अउ ए बाई। ऐ का, ऐ का, ऐ का? मैं तोरे बाई हूँ का, त मैं ए बाई, ए बाई कहिके चिल्लात हस गा? महतारी असन नहीं कहा वो। ऐ राम, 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 राम। मैं हा तोला महतारी असन दिखथों का, कथों गा? ए, कम पढ़े लिखे तइसे लगथे यार। ए ओ, ऐ का, ले बता। ए बता, तैं पढ़े लिखे नहीं हस का वो? कस गा? हाँ। मैं हा चाहे पढ़े रहा, चाहे झन पढ़े रहा, हाँ। तोला काय करे बर हे कथों गा? ओहो। एती आ। काय? ए बता, तैं का काम करथस? ई कइसन के बबा जात होही एला? माई लोगन के बूता नहीं जाने का या दीदी हो? माई लोगन के बूता अइसन हे बहिनी, सूत के उठथन या, आंगन दुवार ला बहारथन बहिनी, पानी कांजी ल भरथन, घर में पोछा पानी लगाथन, अउ कचरा ले जइसे धर के घुरवा में लेके से फेंकथन। त मोर बर फेंक देबे, एती आ। काय? सरकार हा गांव गांव स्वच्छता करी, त पढ़े जाते ते हवो। अई, कस गा? हाँ। ते मोला पढ़े लिखे बर जाते अइसे कि कहत हस। हाँ। गांव गांव में सरकार हा साक्षरता अभियान ला खोले रहिस या दीदी हो। हाँ। मैं उहाँ जइसे पढ़े लिखे बर जातेंव बहिनी, त मोर घर के जम्मो बूता काम ला ये कर देतिस का? हाँ, ले यार, बताना तो को बेकार हे ला। काय? कस गा? हाँ। मैं तोला ये पूछथों। हाँ। ये कातलबोड़ के बस्ती में जतिक बेर ले आ हस, ततिक बेर ले मैं तोर चुटुर चुटुर चलत ते देखत हूँ। हाँ, देखत हस ना। अउ ते कोन हस, अउ कहाँ ले आए हस, मार मास्टर मुंशी बरोबर चटरे चटर मारत हस तेला, कोन अस तेला बता पहिली। हम मास्टर हन। अई ते मास्टर अस? हाँ। अई राम, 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 राम। देखत हो या बहिनी हो, ये मास्टर हो कथे, देखत हस या? कदे कुकुर ल मास्टर बना हो या? ये बताओ यार, कुकुर ल मास्टर बनाथे यार। देंगे कना ढील दिमाग। अई? सूखा भोकवी हस। कुकुर ल मास्टर बनाही। एकले पढ़े लिखे लागथे, डिग्री हासिल करबे, ते नौकरी पाबे, तो सुखाड़ी का अई। भोकवी। हाँ गा, मैं तोर सब ला जानथों। ए वो, एक काम कर, मैं कोई दूसरा पूछ लूँ, ते एकले निकल। ए गा? हाँ। ते सोचत होबे गा? हाँ। मैं हाँ ना, हाँ। तोर असन असन मास्टर बाबू मन के चाल ला सब ला समझथों। का जानथस? एकरे सेती कहे हे या दीदी हो। का के? अई दिखे में श्याम सुंदर। हाँ। अई दिखे में श्याम सुंदर। हाँ। अउ पादे में ढमक्का। एकरे असन ला किहिस होही। कोन दिखा जी ढमक्की ले बता? ते दिखत हस। ते दिखत हस। हैं? सूखा बोदा। छुछमुहा नहीं तो। जाना छुछमही। छुछंदरा। लेड़गी। चल जाओ, सब कुछ। सेखिया मुहा कहाँ रेहेस ना कहाँ, अउ ये डहन आके मोला बीच रास्ता मार काट देस ते। एक काम कर, वो ते निकल, मैं दूसरा पूछ लूँ। जावत हन, तोर असन के सकल देखना बेकार हे। हाँ, देख, कई देखइया। कातलबोड़ के बस्ती में हाँ। 10 झन मास्टर अउ मुंशी कलेक्टर देखेन, तोर असन असन हजारों। अब देखत हस नहीं। देखत हन सेखिया नहीं तो जानो डहन तोर मुख लटार। कस बाबा। ए जी। हाँ। एक तो तैं वो लड़की साथ में झगड़ा होत रहिस, अउ तुम्हार साथ में मोला धक्का मारत हस। नहीं, झगड़ा नहीं होत रहिस। का? वो लड़की तैं कुछ जरूर बोलेस ना, एकर सेती वो लड़की तोला गाली देत रहिस। नहीं, वो रास्ता ही पूछत रहे हूँ। रास्ता पूछत रहिस? हाँ। लेकिन कहाँ जाए बर रास्ता पूछत रहिस? मोला जाना है चर्रा। कहाँ? चर्रा। चर्रा? हाँ। लगथे वो के काम से मैं वहाँ जात हूँ लड़की देखे ला। लड़की देखे बर? हाँ। लगथे आपके भाई बर? नहीं, ये मोरे बहन। तेरे बरे? हाँ। लगथे कुछ सर्विस में है? मैं मास्टर में हूँ। मास्टर में है? हाँ। सुनत हस? हाँ। एक तो तैं चर्रा जाके रास्ता देखे रही है। हाँ। तब पहली बार हस ना? हाँ। का ए रास्ता में चल देबे, का वो रास्ता में चल देबे। ओकर लगथे अतना दूर तैं कहाँ जाबे? हाँ। ये हमर कातलबोड़ गाँव में जा। हाँ। अउ लेखराम दाऊ कबे ना, ओकर यहाँ तोला दो झन लड़की मिल जाही। अच्छा, ये बता, हाँ? अभी जाहूँ त अभी घर में सबो के मिल जाही? शायद लड़की मन त अभी घर में नहीं होही। अच्छा, ये बता, मिलही ते मिलही कहाँ मोला? सुनत हस? हाँ। एक झन लड़की पढ़त हे, अउ एक झन लड़की खेती किसानी करत हे। अच्छा, सब बढ़िया बात ठीक है। हाँ। अब मिलही ते मिलही कहाँ मोला? सुनत हस? हाँ। अब ये बात सब मैं तोर कर काबर छुपाऊं? हाँ। जे लड़की साथ में झगड़ा होत रहिस ना, हाँ। वो मोर बड़े दीदी हरे, अउ मैं ओकर छोटे बहिनी हरे। अच्छा, ओकर दिमाग में गोबर भरा है यार, पूछना तको बेकार है। संगवारी हो, लड़की चे मोर पसंद के। ए, सुनत हस? हाँ। कल ठीक 10 बजे मोर बाबूजी ला चाचा जी ला भेजत हूँ। कल ठीक 10? हाँ। तोर बाबूजी तोर चाचा ला हमर यहाँ भेजत हस? हाँ। पगली हो गे यार, दुखाई पगली हो गे। जनम भर मास्टर ला देखे नहीं रहिसे, दुखाई नहीं तो। बोले ना, तोर ऊपर विश्वास नहीं है। काबर? सुनत हस? हाँ। आजकल ना मोटरसाइकिल वो तो हो गए। अउ लड़की देखी कि ना, हाँ। घर से निकल जाती, हाँ। अउ फिर वापिस नहीं आए। एकर सेती ना, मोला तोर ऊपर विश्वास नहीं है। नहीं, हम खाले पीला सगन हूँ। बोले ना, तोर वादा को विश्वास नहीं है। नहीं है ना? हाँ, कोई विश्वास नहीं है। हेलो, इसी कड़ी में नेहा की तरफ से 50 रुपए स्नेह राशि प्रदान हुआ है हमारे पार्टी संस्था की ओर से। बहुत बहुत धन्यवाद। ए, सुनत हस? हाँ। कल ठीक 10 बजे मैं बाबूजी ला, चाचा जी ला भेजत। हाँ, ठीक हे ना। मोरी नाव की गोदी में दीदी, ए दीदी, दीदी, तैं में आलिसिया, अतई छोड़ के कहाँ चल दी? जात ना घर में जाके बाबूजी ल बताऊँ। बाबूजी। अरे, खेत ले आगे जमुना? बाबूजी। हाँ। दीदी हा घर में नहीं आय गा? अरे, ले दे के ते पहुंचत हस बेटी, अउ गंगा के बारे में बात करत हस जमुना। बाबूजी। हाँ। दीदी मोला खेत में ले लिस गा, अउ वो छोड़ के मोला आ गे। अरे, ले कइसे करबे बड़े बहिनी बेटी? अरे, वो कहाँचो होही त आबे करही, लेकिन ते त आगेस घर में ना। बाबूजी। हाँ। एक ठन मोर से बहुत बड़े गलती कर डरे हँव बाबूजी। एक ठन गलती कर परे? हाँ बाबूजी। का गलती कर परे? बाबूजी। हाँ। मैं दीदी के बारे में सोचथों गा। हाँ। एक तो बिचारी पढ़े लिखे नहीं हे, का ये पढ़इया लिखइया गा चल दिही या खेती किसानी वाले गा चल दिही, एकरे सेती मैं दीदी के बारे में सोचत हँव बाबूजी। जमुना। हाँ बाबूजी। ते अपन ले बड़े बहिनी बर सोचत हस ना? अरे तोर ले सोचे दुनिया में अउ काकर बड़े होही? सुनत हस बाबूजी। हाँ। एक झन ना लाटाबोड़ के लड़की देखइया आवत रहिस बाबूजी। हाँ। वो मोला चर्रा जाए के रास्ता पूछत रहिस गा। अच्छा, अच्छा। मैं कथों, तैं अतना दूर तैं कहाँ जाबे? हाँ। ते हमर गाँव में जा। आ तो बाबूजी। हाँ। ठीक 10 बजे ना, अपन बाबूजी, अपन चाचा ल ना, हमर इहाँ भेजहूँ कहि गा। अच्छा। आज ठीक 10 बजे। हाँ। अपन बाबूजी अउ चाचा ल हमर घर भेजे ना। हाँ बाबूजी। कोई बात नहीं। सुनत हस बाबूजी? हाँ। वो लड़का ना दीदी देखे हे, अउ वो लड़का संग बात भी करत रहिस गा। अच्छा, जे लड़का अवइया हे, हाँ। तेला गंगा देखे, बात भी करे ना। हाँ, बात भी करत रहिस गा। कोई बात नहीं। अउ सुनत हस बाबूजी? हाँ। वो लड़का ना गा, मास्टर हँव कहत रहिस गा। अरे बाप रे, वइसने मास्टर असन दमांद मिलही ना जमुना। हाँ बाबूजी। तुँहर मन के जीवन संवर जाही बेटी। बाबूजी। हाँ। दीदी अपन सहेली घर बइठे होही। हाँ। ओला मैं जल्दी से बुला के ले आथों बाबूजी। पर देख, जाए बर जाबे, लेकिन जल्दी से। हाँ, मैं जल्दी से। जा रे जमुना दुखई, तोर रोना ल पारँव। बने सोचत हस रे, नाम कमात हस कातलबोड़ के बस्ती म आके, हैं? एको कनी के शरम लागतिस त तो नाक ल कटा डरे हस। काबर? मास्टर बाबू ल देख के टूरी के आँखी फूटत हे या। जे मास्टर बाबू ला मैं हा तोर भांटो बनाहूँ कहे रहेंव रे टूरा। हाँसथस रे गिजगिज, हाँ नहीं तो, हैं? बने पूछथों, तोर भांटो बनाहूँ कहे रहेंव नहीं गा? हाँ, कोन धपड़वा? हैं? देख ना, गोठिया गोठिया घलो नहीं, कोंदा होगे। बने करत हस रे बाबू, वो टूरी ल ते ह मुड़ में चढ़ा डरेस ने। वाह रे जमुना, ते का मास्टर बाबू के नाम से गोदना गोदाबे रे दुखई? ते ओकर, तोर हाथ में गोदना गोदाहूँ कथस ना, मैं हा तोर छाती में से गोदना गोदहूँ रे, तोर छाती में। हाँ, अतिक मोर एड़ी करी सत्तरवा म चढ़ गे हे। का बतावँव या दीदी, गौकिन, ये टूरी सोचत हे ना, आज मोला सौतेली बहिनी कहिके जमुना हा मोला खड़ दिस। काबर? गंगा तो कभू पढ़े लिखे नहीं हे, कहींच ल नहीं जाने, अइसे कहिके मोर बारे में सोचत हो कथे। मोर बारे में का सोचथस रे दुखई? तोर रोना ल पारँव ते, हैं? धारे धार बोहाबे रे, धारे धार बोहाबे। गौकिन, मैं तोर बर अइसे सगा खोज के लाहूँ रे जमुना। ते का मास्टर बाबू ल काली 10 बजे हमर घर में बलाहस या। मैं हा पहट के 4 बजे अइसे सगा धर के लाहूँ तोर बर, तेला ते हा जनम जन्मांतर तक सोचत सोचत मर जबे रे दुखई। जावत हों दीदी हो, मैं कइसन ढंग के सगा लाहूँ ते जानथो? नी जानो त बतावत हों, गौकिन। गोड़ से अइसे लंगड़ा। हाँ। सही ताय या भौजी, हाँसथस या ईमान से। मोर आत्मा पीछे आवत तेला मैं जानहूँ या। गौकिन। जे नहीं हाथ से अइसे लुलवा। जे अबक तबक खटिया म पचत होही, मरेच के लइक होगे होही, तइसने सगा ल ओ टूरी बर लावत हंव मैं। जावत हंव बाबू रे, मैं सगा खोजे बर, आय। डोकरा के देखेंव दाई, डोकरा के देखेंव मैं। वाह रे लइका हो, कते लइका आके ये सियान ऊपर झपा गे। तोला अमरा पारों रे नानजात, कते डहर गे होबे, तोर बारा ल बजाहूं मैं। कते डहर गे होही। बस, तभी हमर घर डोकरी कथे, डोकरा, ते जात हस ते आज रस्ता म झन रेंगबे सियान, काबर डोकरी? अउ ते नी जानस वो, वो ह संवा उतरे हे कहा, इही हरे। हाँ, मैं परेतुन हंव डोकरा, से तो चपकू हे। हाँ, तोला खाहूं। का परेतिन के बड़े बड़े आँखी घलो हे रे। हाँ, बने नहीं देखे तइसे देख ले। आई, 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 आई। तो सियान आदमी कते डहर जावत हे, कोलिहा बरोबर आड़ काटत हे। मैं जान डरेंव डोकरा, कस गा, अतिक जान रस्ता में मार दमदम ले में मोटियारी मनखे खड़े हंव, त तोर आँखी मोला नहीं देखिस का? अरे दिखतिस त काबर में हे, तोर संग एक्सीडेंट होतेंव। मैं तोर सब चाल ला जानथंव। कइसे जानथस? एक तो डोकरा मुँह दिखत हस, फेर तोर चाल ढाल में ना पूरा कीरा पर गे हे गो। कइसे? कइसे बतांव? एक अकेली लड़की ला रस्ता म देख के ये डोकरा कइसे मोला आँखी मारा टपाटप, तेला देख ले। अरे आँखी नी मारा वो। कइसे? अई, आँखी के आदत खराब नहीं हे डोकरा, तोर आदत खराब हे। अई, अई, अई। देखत हस भाटो, आदत तोर साढ़ू के चाल ला तें बिगाड़ डरेस गौकिन। मोर चाल ह बेकार हे कथे। अरे आँखी के हावे वो, आँखी ह खराब हे। ये बाबा, ओए। तोर आँखी ह खराब हे कथस। ऑटो सेंटर में लेग जाते, बने ओला बना पेंचिस में से कसवा डारते, हैं? कसवा। अई, ये बाबा, मैं तोला पूछथों गा, भाग ले सरकार ह 13 फुट के लंबा चौड़ा रस्ता ल बना हे, तेमे तोर अइसे ऑटो रिक्शा। अरे मोर नी चलत हे, नी चलत हे। अई, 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 अई। तोर कुटुर। अई, बाबा, ये दे हो गे ना। एकर कहीं खंगे तइसे लागथे मोला वो। हमर खंगे। अई त तोर का खंगे हे गा? हमर बाई। अई त तोर बर आव का गा? तोर उसरत हे ते आ जा। अई त हमर नहीं हे का गा? त मैं अई, जइसने पाथे तइसने या बदबना हे गा डोकरा। ते तो होबे, होबे, होबे गा। अरे होबो। अई? भगवान दिही ते नी होबो। अई त काय होबे बाबा? दिही ते नी होबो। देखे ना? ये दे। बाबा के रिश्ता कहिके कनिकिया दीदी, हंसी मजाक कर परे बहिनी। सियान सामरते त हंसी दिल्लगी चल। सियान आदमी ऊपर झपाना। या डोकरा रिसा गे वो। कइसे ढंग के मनांव? मना के दवई हावे रे। अरे पोकर्रू, ये टूरा के रेमट बोहात हे, गौ पोंछ नहीं सकत हे। का बताही मोला? ए बाबा, मनांव कइसे बाबा ला? ए बाबा, ए दाई। आय। काटना बसूल म सुधारना। सियान आदमी से कैसे बोलना, कैसे चल। ए बाबा, ए बाबा। काय नोनी? या त कइसे अइसने बने लागत हे? अइसने बने। बाबा, ओए। तैं मोला ये बता, तेहा कहाँ जात हस गा? मोला कहे नोनी? हाँ, ते कहाँ जात हस कथों गा? मैं जात हूँ लड़की खोजे। अई ते लड़की खोजे ल जात हस बाबा? अई ते काकर बर बाबा? कुकुर। अई, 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 अई। ये दे। कुकुर माकर बर जात हूँ। तेरे कहाँ के काकर बर बाबा, अरे मनखे ह मनखे बर खोजही, के कुकुर माकर बर खोजही। जनम के अटिहा घराना के ताय फूफा, ईमान से। हाँसथस गा तहूँ ईमान से। मोर दुख दर्द ल एको कनी में समझबे नइ करे फूफा। हैं? ये बाबा। ओए। एती सुन तो। का हे नोनी? त तें सही में लड़की देखे ल जात हस? त कोन गाँव जात हस गा? मैं ह चर्रा? ओतिक दूरिहा चर्रा मत जा बाबा। हैं? तब वो? ये दे कातलबोड़ के बस्ती में जा। अच्छा, अच्छा। अउ लेखराम गौंटिया घर ला पूछत पूछत जाबे। अच्छा। तहन तोला एक से एक लड़की उंकर घर मिल जाही बाबा। अइसे? अइता का? अच्छा, रहत हो नोनी। हाँ। तब वहाँ एक ठन लड़की हे। अउ सुन ना, हाँ। तेहा उंकर घर कोई लड़की देखइया कहिके पूछत चली देस। हाँ। त तोर इतना व्यवस्था बाबा, इतना व्यवस्था कि तें नी व्यवस्था के मारे फूल जाबे गा। अरे। हाँ, तइसन व्यवस्था। बढ़िया बात बतात हस नोनी। उही ला त मैं देखत हँव। हाँ। व्यवस्था मोर कतिक बे होही कहिके। बताओं? हाँ। उहाँ तेहा चल देस। हाँ। लड़की देखइया सगों कहिके कोनो कहि देस। तोर खाना पीना फुल। हाथ दे रे, वहाँ दे देखत हो रे। लेखराम गौंटिया घर जाहूँ, मैं लड़की देखइया हूँ कहूँ, तन मोर खाना पीना दाई डोल। ये दे रे, इही चलत मैं देखत हँव। बने बात बता हस नोनी। बाबा, आय, आय। त मोला ये बता, मैं एक चीज अउ कहत रहेंव, उंकर घर ते जाबे ना, लेखराम गौंटिया घर का, त दू झन लड़की हे। हाँ। रहा तो एक ठन बात पूछत। कइसे? त ये लइका मन का का पढ़े लिखे? अई, ते ओकर पढ़ाई लिखाई के बारे में पूछेस बाबा? हाँ, नोनी। छोटे लड़की बिकट पढ़े बाबा। अधिक पढ़े? एमे ले ओमे। त बाबा। एमे ले ओमे। ओमे। ओ। हाँ। त ठीक हे नोनी, त? हम पढ़इया लिखइया बनाबो। हाँ। त? ये ला धर बाबा, अउ सुन एती ला। छोटे च लड़की ल मांगबे, बड़े लड़की झन मांगबे ना। वो मैं समझ गया हूँ ना नोनी। काला? ओकर आदत खराब। अई, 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 का आदत खराब हे डोकरा नहीं तो? इही हरे। काकर आदत खराब हे तेला बता, नहीं कातलबोड़ के बस्ती में बइठका करवाहूँ मैं तोर बर, बता दे। इही हरे। तभी ये तनिया के मारत हे। अई, बहुत होशियार बने के कोशिश मत करे कर। इही हरे, इही हरे। भाई जानी हे, ते कहे हम समझ गे। समझ गेस ना? हम छोटे छोटे च ल मांगबे। हाँ नोनी। त बाबा, हाँ। ले तेहा ये रस्ता म जा। अच्छा, हाँ। अउ मैं ये दे रस्ता म जावत हँव। बस। ना? हाँ। टाटा। हाँ, जा, टाटा। जा रे दुखई जमुना, ते मोला अपन बहिनी नइ समझेस ना, मैं भी तोला बहिनी नइ समझेंव रे जमुना। मैं तोर लिए अइसे सगा खोज के लाहूँ, जेला ते हमेशा सोचत सोचत मर जबे रे जमुना। मोर काम तो बन गे दीदी हो, अउ ये जमुना काम बिगड़ गे। लइका मोला का कहिस, बाबा, ओती घूर ते कहाँ जाबे का? इही कातलबोड़ बस्ती में ते जा, लेखराम गौंटिया घर दू झन लड़की हे बाबा, छोटे लड़की ल मांगबे। ते उहाँ लड़की देखइया सगा, तन तोर खाना पीना दल डोल। बस उनके जाना चाहिए मोला। काबर आजकल गाड़ी मोटर में जाबे त बने फक ले उतरे लागथे। चलो दादा हो। अरे चले जाएंगे राजा। हो, हो, हो। आइए चले जाएंगे राजा, आइए चले जाएंगे। स्टेशन में पहुंच गेंव ददा। अरे लइका बता रहिस तिही घर में आ गेंव। यहाँ चकाचक हे ददा, आवाज लगाना चाहिए। अरे सगा पारा हव का जी? अरे कोन ए जी? अरे हम सगा, हम सगा। जेला देखबे तेला पिए खवैया सगा यार। अरे हम पियैया खवैया सगा नोहन जी। कैसन सगा हो ते जी? हम खाली ढक्कन सुंघैया। अरे हम लाटाबोड़ के सगा अन जी। जा, हमर जमुना बेटी बताए रहिस, ठीक 10 बजे लाटाबोड़ के सगा अवइया हे कहिके। अब सगा भाखल रख ली सब। सगा डेरउठी मा खड़े हे, चल मुलाकात करना चाहिए। अरे साहेब, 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 साहेब। अउ कभू जोहारे रहे हो? ये हमर पहली बार हे यार। हमन पहुंचे हन तेला तो तुम जान डरे हो। तुमन जैसे पहुंचे समझ गे। हाँ। खाना पीना? उहीच ला कतिक के रहू तेला पहिली बताओ। भी लालच में मैं पहुंचे हंव। नहीं, तोर खाना पीना कतिक के रही तेला बताओ ना। हमर खाना पीना? हाँ। बने नहीं हे, त खाना पीना ल बनाओ। अरे कतिक के रही तेला बताओ त बनाबे। 2 किलो। चावल त सब्जी? मने चावल ह मोर बर 2 किलो। 2 किलो। अउ सब्जी फूलगोभी आलू कतिक के? आलू वाले नो हे। आलू वाला नो हे? मौर वाला हे। अच्छा। 3 किलो के। चावल ले उपराहा सब्जी? हाँ, 3 किलो। कोई बात नहीं। अउ? अब वो पिए वाला हे। अब वो पौवा वाला नो हे। ओ कतिक के? वो डेढ़ बाटल। अरे बाप रे, भारी खुराक हे तोर जी। सगा, खाए पिए के लिए चिंता मत कर जी, खाए पिए। एक काम करो, ए दे कुर्सी में बैठो आप। हाँ। लइका मन गली तरफ गे हे, हाँ। आवत होही। ले ठीक। देख ले गा, एक लाटाबोड़ के सगा घर में आके बैठे, लइका मन के अभी तक दर्शन नहीं। ए गंगा, ए जमुना। बाबूजी। जमुना। का बात हे बाबूजी? ते का बात होगे कथस? हाँ? एक लाटाबोड़ के सगा हे, ते घर में बैठे हो, का बात होगे कथस? लाटाबोड़ के सगा आ गे हे। कब? बाबूजी, त दीदी काहे नहीं दिखाथे गा? ले दे के ते घर में आथस, हाँ। अउ गंगा के बारे में बात करथस जमुना। बाबूजी, हाँ। हमर कोई भी सगा आथे, दीदी हा 1 मिनट घर में नहीं रहे गा। अरे, ओकर तो गोड़ घर में माड़बे नहीं करे। सुना बाबूजी, हाँ। वो अपन सहेली मन घर बैठे होही ना, ओला मैं जल्दी से बुला के ले आथंव बाबूजी। पर देख, हाँ। जाए बर जाबे, लेकिन जल्दी से आबे जमुना ना। हाँ, जल्दी से आ जाऊँ बाबूजी। आई दाते का। अरे, का होगे सगा? तब लड़की देखाय में का टाइम रखत हो? टाइम कहींच नहीं हे, लइका मन गली तरफ गे हे, ते आवत हे। अउ टाइम लगाय ना, हाँ। तो हम चर्रा चल देबो। कर्रा? चर्रा, चर्रा। चर्रा? उहाँ गौंटिया घर 25 झन टूरी हे कहा। अरे बाप रे। अरे रहा तो, अरे होर, होर, अरे होर, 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 होर। ए सगा, अरे जाय बर जाहू, लेकिन एक नजर हमरो लइका ल देख लेहू। हाँ, तब देख। अरे देखहू तब तो। फिर? ले बइठो। ए जमुना। का बात होगे बाबूजी? ते का बात होगे कथस? हाँ। एक काम कर बेटी, जे लाटा बोड़ के सगा हे ना, हाँ। ते सगा के लोटा म पानी धर ले अउ ते पलगी करके आ जा बेटी। बाबूजी, ते कइसे कथस बाबूजी कि लाटा बोड़ के सगा आगे, ते सगा के पाँव पर के आ जा कथस बाबूजी? हाँ। बाबूजी, ये सगा ला मैं पानी दे देथों, ते आज मोर बड़े दीदी का सोचही। देख तो, आज मैं छोटे के ला बड़े करे हंव, घाम के ला छांव मिलांव। आज मोला सौतेली बहिनी कहिके खर दिस कही बाबूजी। बाबूजी, हाँ। तैं दीदी के राहत ले, तैं मोर शादी के बात मत कर बाबूजी। जमुना। हाँ बाबूजी। अरे सगा चल दिस, ना जाने वो सगा मिलही या नहीं मिलही, ओकर कोई भरोसा नहीं। वो तो सही बात हे बाबूजी। अरे मैं तोर बाप बोला, तू लोटा पानी धर ले अउ लाटा बोड़ के सगा हे तेकर पलगी करके आ जाबो। नहीं बाबूजी, ये गांव सियान मन का कही, देख तो आज अपन बड़े बेटी के राहत ले अपन छोटे बेटी के शादी करत हे कही बाबूजी। जमुना। हाँ बाबूजी। अरे कहइया ल कहन दे, हंसइया ल हंसन दे बेटी। ए लोटा म पानी धर ले अउ लाटा बोड़ के सगा हे ना, ओकर पलगी करके आ जा। बाबूजी, अब जी कहाथस ते मैं जात हंव गा। ले जा। आई सुनो ससुर जी, ससुर जी। सुनो ससुर जी, जिद को छोड़ो, मान लो मेरी। हाँ, अउ कभू देखे रहे हो? ये लड़की देखइया हमर पहली बार। अरे देखे के नोहे, गोड़ ला धोए के। कते डहर हे तुंहर बखरी हे? ए दे डहर हे। अउ तुंहर बाड़ी हे? यहाँ डहर। ये पीछू होही, आगू डहर जान दे। उही ल बाड़ी हे, उही ल बखरी कथे। अउ हिसाब से धोबे, गली मत बोहाय। ये दे डहर जात हे, गुरुदेव बाबू पानी बोहान दे। ये दे साहेब। हाँ। महाराज। ई लइका त हे सगा। कतिक सुंदर हे महाराज। हाँ। बड़ सुंदर हे तुंहर लइका। हमन तो देखेन नहीं, हाँ। तो हमला अइसे लागिस, हाँ। जइसने बाप तइसने बेटी हे। सगा, कहावत हे, जइसने बाप तइसने लइका। हाँ भाई। अउ जइसने भगवान गढ़े तइसने हावे भाई। अब महाराज, हाँ। हमला तो हम देखेन नहीं लइका ला, हाँ। हमला दे डरे तइसे लागत हे। नहीं दे डरे भाई। ना भाई। हाँ। त दे डरे। हाँ। त शादी में का देरी? अरे शादी में कोई देरी नहीं, बल्कि लगिन बात ला धराव। मने चट मंगनी पट। ये। हे ना भाई? त फेर देख के बताहूँ। बने जमा के लिखहू। वाह। पोकर्रा पेन ला फोकट ला जी। चलो लिखो। शुक शनिचर मंगलवार। हाँ। बड़े मात्रा करे छोड़ के छोटे मात्रा करे। कइसे होगे? अइसे उल्टा मात्रा। अरे मने अइसे होगे? जब अच्छा, उल्टा। चल लिख। शुक शनिचर मंगलवार। शनिचर मंगलवार। हाँ। बुधु कु। उहीच कर जाथे तन पेन हम उही डाहर नी मुड़ के। फेर कइसे उही डाहर खसक देथे रे? अच्छा, हाँ। अइसे करो। चलो लिखो। शनिचर मंगलवार। मंगलवार। अभी जमा के लिखे हो। पर ये बताओ, पड़ी बुधवार के बरात, वो बराती कतिक झन हे, गाड़ी के झन हे, तेला पहिली बताओ। महाराज, मने शनिचर के हमर बरात हे आही। आही। हे ना भाई? हाँ। अब लड़की ला हमला तुम दे डरे हो। दे तो डरे हो। लड़की जही। जही। बुता काम ला करही। करही तो। तहान ओला बइठे बइठे बोर लागही। एक काम करहूं, लइका जही तहान खना डारहूं। ओइसन बोर थोरे। त कइसन बोर ला कथस? हाँ, देखे सुने कहीं नहीं हे। हाँ। लइका हा चल दिस। हाँ। घर में बुता काम ला कर। हाँ। तहान ओला बइठे बइठे बोर लागही। हाँ। एकाध ठन रंगीन टीवी टिक दुहूं। वाह, लइका देखे बर कथस। अउ हमला केहत, हम तो वो ओकर खिलाफ। नहीं, तुमन ला पूरा भाव से समझ गेन भाई। ये दे रे भाई। कोई बात नहीं, दहेज के लिए चिंता मत कर। ना। हाँ। अउ सुरता आत हे महाराज। ले का ख्याल हे, करी डरो। एके झन तहू मन ओकर बाप हो। त ककर झन? अरे दुनिया के त एके झन बाप रे। त एके झन तो कहत हों जी। त काकर दू झन थे? एके झन तहू मन ओकर बाप हो। हाँ। तबियत ह कोई खराब हो गे। हो गे। त आ जाए बर एकाध ठन फटफटी टिक दुहूं। अच्छा, लइका मन के आ जाए। अउ हमला केहत, हम तो ओकर खिलाफ हन दादा। सगा, दहेज के नाम से चिंता मत कर। हाँ महाराज। हाँ। बस। पर बराती कतिक आही, गाड़ी के ठन आही, तेला पहिली बता दे। बराती के कोई ठिकाना नहीं हे। अरे बाप रे। बराती आही तेला संभाले बर थोड़ा तकलीफ देही। अउ गाड़ी के ठन आही? गाड़ी आही छे ठन। तभो ले आदमी ला अंदाज बता देते तो ओकर हिसाब से व्यवस्था करते। अब मनखे आबो दू झन। कहीं गाड़ी ल ऊपर में जोर के लाबे। जब कभी गोठियाही उल्टा पुल्टा गोठियात रहे। नहीं समझे का? अरे समझ, मैं का नहीं समझूं, ते नहीं समझ सकत। अरे भाई, हाँ। गाड़ी आही छे ठन। छे ठन। गिनत रहो। हाँ। एक ठन गाड़ी में ये दे लइका मन जाही। ए दे। कतिक होइस? एके ठन तो होइस। एक ठन गाड़ी में ये मोर संगवारी मन ए दे, बाबा मन दू ठन हो। एक ठन गाड़ी में वो मोर दाई मन जाही। तीन ठन होइस, बहिनी मन जाही। एक ठन गाड़ी में वो चेलिक मन जाही। भाई, छे म बइठे थे मन, चार ठन होइस। अउ एक ठन गाड़ी में ये संगवारी मन जाही। पांच ठन होइस। अउ एक ठन गाड़ी में हम मन आबो। दूल्हा सन। दूल्हा सन। छे ठन तो हो। हे ना भाई? पर देख, बराती संझ के रहो। बिल्कुल, आप टाइम मत लगाओ। जइसने फोन हा पहुंचही, हाँ। ओसने हमू मन फोन ला दबाबो। हाँ। साहेब। हाँ, साहेब। देखे, लइका के कहना में इहां पहुंचे हंव। अब मैं का हिसाब से पहुंचे हंव? जाहूं तहान मोर खाना पीना, दाई डोल, तहान वो घर ले वो घर अउ खसक दे। ये हिसाब से मैं आ रहे हंव, लालच में फंस गए हंव। देख, अउ जब इहां आएंव, त कहां मोर खाना पीना फुल हे, इहां पूरा हुल हुल हे। लड़की मंगा गे, लड़की मंगा गे, मोर कर लड़का नहीं हे, त मैं मरे के बांचे हंव। थू, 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 तुम हंसो यार। अउ एक तो महूं ल हंसी घला आत हे, अउ मन में रोवत हे। काबर? लड़की मांग डरेंव, अब मोर कर लड़का नहीं हे, त मैं मरे के बांचे हंव। पर हां, कोई बात नहीं हे। आज कातल बोर्ड ले मैं नाक ल कटवा के नहीं जांव। हमर गांव में हे वो खोड़वा टूरा, वो खोड़वा टूरा ल बलांव अउ शादी ल ओकर रचांव, शादी ओकर होही। है तेरे नान जात रे, मोला सरपंच घर के भुर्री भैंसी ए कथे। कइसे? तोला मैं भुर्री भैंसी सरीक दिखथंव कि? बाप रे, डौकी दाई बाबा। तो दाई बाबा। काहे ना गा, नीचे डहर ले देखे तो अइसने दिखिस, ऊपर डहर देखे तब में अच्छा दिखिस बाबा। वाह रे, कस रे, अब मैं तो दुनिया भर के खोजत हंव, अउ दुनिया भर के चिल्लात आत हस, ये डहल काला चिल्लात आत रहे रे? वो सरपंच घर गे रहेंव। काबर रे? मोर बबा आ रिहिस का दाई के पूछे बर। बने करे बेटा। आ बर आ रिहिस बेटा, तोर बबा ह नहीं। केटली में डाल पारे कथे तो का। तेरे कहाँ के नान जात नहीं। ले देखे ले मोला केटली में डाले हे। अब मैं हम उफनावत हों। अउ बबा। एक ठन बिया गोठिया के। होटल वाले पूछे उही करा। हाँ। मोर बबा आ रिहिस का जी तुंहर गाँव मड़ई में कहिके। हाँ। आय बर आ रिहिस तोर बबा ह नहीं। हाँ। बेसन में फेंट पारे कथे का। तेरे कहाँ के एक ठन बिया गोठिया के हाउस नहीं हम मोला बेसन में फेंट दे। तने ला मिर्चा भजिया बना। तेरे कहाँ के गुपचुप। ठिकाना नहीं दिखत हे बिया। अब बात ला देखबे तंते तंते गोठियात हे। अब मैं काबर खोजत हंव तेला मैं जानहूं। काबर खोजत हस बबा? बेटा, जे दिन मैं ह बद्री नारायण गेंव। हाँ, गदही नारायण गे रहेस बबा। तेरे कहाँ के गदही नारायण कथे बिया। गदही नारायण, गदही नारायण। अरे ओला वइसे नहीं कहा बेटा, ओला कथे बद्री नारायण। गधा। बदरी। बदरी। हाँ, हाँ, ये दे, अब समझे बेटा। जे दिन बद्री नारायण गेंव, ते दिन मोला का कहे बेटा? मोर सुतरा नहीं हे गा। तो सुतरा नहीं हे कथे। अरे ओला सुरता, सुरता। हाँ। अब सुरता इसना। उहाँ ले आबे तन मोरो बा कोनो कर कानी खोड़ी खोज देबे बबा। कहे रहे बबा, कहे रहे। कहे रहे। का करहूं बेटा, उहाँ लाय तन मैं तोर बर मैं लड़की खोजे ल चल देंव रे। कहाँ गेन त का? ये खीसा में, ये ले धर, ये ले हेर। एके घाव देखा नहीं हे त दे ना गा। अरे बाबू, रांध के देवइया रे। ये बात कहे रहे हो बबा। हैं। अब मोर कोई विचार नहीं हे गा। ये माखी बते ही आ रही। अब मोर कोई विचार नहीं हे। अब मैं एकरे भरोसा में ताना थो आती। तब ये मोर मारी बते ही रोगा। देख ले, इही कथे वाजी में छोटे नंदी खलबो रही। ये दुनिया ल दर दर के ठोकर खात हे, भीख मांगत हे, गिर उठे नहीं सकत हे, लइका मन उठावत हे। अब एकर रुतबा ल ते देख ले। चलो मोरो धरम के काम हो जाही, लइका ल मांग डरे नो, आज एकर बना दूं। जीवन में आज तरफत हे तो नहीं तरफत, मैं सोचे हूं, अब एकर पावर ला देख ले। अरे बाबू, अरे ते शादी कोई नहीं करे। नहीं करे, नहीं करे। का जनम आबे? का जनम हो बाबा? रक्सा। कैसन होथे गा? करबे ना? हाँ, करूँ, करूँ। दिमाग लहुट के आगे। हाँ, वही दे देखे, वो रक्सा नरियावत हे। करूँ बाबा, करूँ, करूँ। करियाबे का बे? अच्छा ले ठीक, ठीक है। तब ते यही कर ना, मैं मास्टर करल तोर पर कपड़ा लाना था ना, बढ़िया लटपट। अच्छा तैयारी। देखो, बिहाव बर तैयारी हो ददा हो जान लागी। तो हमन निमंत्रण दे देत हो, हैं? बराती जाहू रे लइका हो, हैं? का बर? ओ। खास रे, एकर दू ठन लाड़ू तुमन काबर धरे हो रे, तो हमला दू दू ठन दे होही। ले, ले, कोई बात नहीं, धर लीन ते धर लीन। तहु मन नेवता देत हो ददा हो आहू, लटपट तैयारी हो हे बियाह। आहू दाई हो, तहु मन नेवता देत हो। चल। ए, मास्टर। का जी? वाह, जय हिंद गुरुजी। जय हिंद, जय हिंद। कैसे आइस गा हुलवानी? हैं? कैसे आहस? वाह, तुहा तो गोठे में ठिकाना नहीं पड़त हे यार। मने कतिक ल तो हमला सिखाओ, बताओ। अरे कतिक बे आत हिरवानी जी ऐसे कहे लागथे। मैं हुलवानी कही पा रहे हूँ का जी? हाँ, मैं हुरवानी हूँ। तेरे कहाँ के हुरवानी वाले? अच्छा, हिरवानी। एक काम करो। हाँ। मैं, हाँ। अच्छा, वो काली दे रहे थे कपड़ा बर आ हो यार। अच्छा, कपड़ा ला? कपड़ा का बर? हाँ, कपड़ा ला प्रेस व्रेस करके रख दे, हुई दे। अरे, ये दे हरे का जी? हाँ, हाँ, बस हुई हरे। सब ये पार के वो पार आ जाते। चल, कोई बात नहीं है, काम तो सरकना चाहिए। अब का करबे बेटा? मारो चाहे बचाओ। अच्छा, त हमर घर के नेवता हे। अच्छा। हमर घर आहू, अउ कस के ठिकान ला दुहू, अउ तुहर घर जाके खाहू। अच्छा, नेवता देवइया जी। अरे, अरे बेटा, चल पहिर रे। दबा। ये हरे फुल पैंट हे। दबा, दबा के पहिरबे। हैं? तो थोथना ल दबा। अरे नाड़ा ल बांधना रे। नहीं जात। या दे रे, ये एक से एक सवांगा हे रे। ये हरे कोट। तो बाबा, ओए। तो खरी वाला, तन गुजर लगा के। तोर गुजर में ठिकाना नहीं, एला अइसे पहिरथे रे उल्लू। वइसने नहीं करते का, अइसे पहन कहिके। मोर तो आज हफ्ता भर हो गे तुमला बतात बतात रे। सेफो सेफो हो गेंव घला। या, एक से एक सवांगा हे रे। या हटाऊ हे रे। ये हरे बेटा, राजा टोपी। राजा कटोरी। तो राजा कटोरी कथे, जा चटनी मांग लेबे जा। तेरे कहाँ के राजा कटोरी वाले। अरे ये हरे रे, जब बनथे राजा तब पहिरे के, ओला कथे राजा टोपी। राजा टोपी। ये बात हे, अइसे। अब ये और में ते काय का? ये हरे बेटा, हाइब्रिड माउर हे। आजू बाजू ओरमे रथे, बीच में आँखी बटर बटर दिखत रथे। बाबा, ओए। अब मैं का बन गया? अब बन गे बेटा ते दूल्हा। अब ते का? मैं उपराहा डउका। शादी मोर हो। हैं। अब बिहाव का करहत का? तो दाई दूल्हा। तेरे के नान जात नहीं तो। अरे शादी घला तोरे होही, अब बिहाव ह घला तोरे होही। हम बरात नहीं जान, बरात नहीं जान। का बाजी? गाड़ी चाहिए, या हर। बाजा चाहिए, फटाका चाहिए, वेकर बिगन तो बरात नहीं चले। तो जब दूल्हा डउका बन के तैयार होई, त एकर पावर हे अउ कुछ हो गे। वो आदमी ने कहा था, ते सही बात। बिना बाजा के मजा नहीं आए। त चल बाजा लगाई हन। अरे चल ना रे, मैं परसवानी लेगत हों रे। वो संगवारी मन रथे, मने देख तो गौंटिया आहे कहिके ना, तन बाजा के पैसा कम लगे। चल तो चल। मास्टर। अरे आओ साहू, जय राम जी की। अरे जय राम, जय राम। आओ, कैसे आना हो इसका? हमारा आना हे, जइसने हो। अरे, कहाँ जी, का काम ले कहा? अच्छा, हाँ, हमर काम ला पूछे। हाँ, हाँ, हाँ। बाजा खाली हे का? सेकंड बाजा खाली हे। तुहर का कीमत हे? ए, तुहर का कीमत हे कथों यार? तुहर बाजा का कीमत हे? अब वैसे ये ज्यादा नहीं बोला। हैं। आप मन आपसी का आदमी हो। हैं। 420 रुपये दूँ। 420 रुपया। ए मन पाकिट मारे का यार? अरे नो जी, हमर बाजा के रेट हे। 420? हाँ। अरे, मैं समझ गया। गौंटिया आथे कहिके बाजा के रेट ला कस दिन 420। टूरा ल भेजहूँ, टूरा के स्थिति ल देखही, अब ओकर मान से बाजा के पैसा कम। अरे, अरे वो तो उल्टा हो गया बेटा। कैसे का? अरे मोला देखिन तन वहाँ दे गौंटिया आहे कहिके नहीं। हाँ। 420 कर दिन रे। त ते जा, तोर स्थिति ल बताबे, अउ तोर स्थिति के मान से बाजा के पैसा कम होही। जा रे, जा रे, जा रे, जा रे। बाजा हो। तेरे कहाँ के बाजा हो? बाजा वाले हो। बाजा वाले हो। काहे जी? पैसा के चिंता मत करो, पैसा अभी हमर गाड़ा में जोरात। वाह। और घूरो भी एक किलो हुई रहा। मने इनकर पैसा ह गाड़ा छलकत हे, ओला मैं ऐसे सकेल के उहाँ चपकत। कस रे? त ते मोर दिमाग ला चाटत हस का रे? मोला चाटत हस तइसे लागथे। आ त तोर स्थिति ल बता ना रे। तो वैसने नहीं करते का? तेरे कहाँ के उल्लू, जा तोर स्थिति ल बताबे। हमर बाबा री तब कतक के हो? 420 रुपया। एती ओती छोड़ो। हाँ। 840 देबो तो। मोर थूकल नी लिलात हे एकर बोली में। कैसे? मने अब पैसा रे। है ना बाबा। अरे है ना बाबा। वाह रे, पैसा मोर जही अउ एकर मजा होही। वाह रे उल्लू, बिल्कुल तहूँ ऐसे गोठियाथस रे बेटा। अरे मोरो शरीर ला, मोरो पैसा कौड़ी ला देख के गोठिया कर। खैर कोई बात नहीं, ते बिगाड़ देबे, ते एकर खड़े रह, मैं जात हूँ बाजा वाले कर। ए मास्टर। हाँ जी। एक काम करो। हाँ, हाँ। लइका इसके बात में मत जाओ। नहीं जान। हम आएन, हमला तुम का बोले हो? 420 रुपया। 420 रुपया? हाँ, हाँ। तो हम देथन तुमला 419 रुपया। 1 रुपया छोड़ो। चल ठीक है, बन गए। अब गांव के लइका मन के का का बाजा राखे हे, तेला पूछ लूँ। हाँ, हाँ, हाँ। का का बाजा राखे हो? अरे हमर मन का दू प्रकार के बाजा हे। का का प्रकार के? इंग्लिश बाजा। वाह, इंग्लिश घलो। अरे ओकर बिना काम नहीं बने ना। अरे यार, तब ऐसे करो तो। हाँ, हाँ। वो इंग्लिश से बजा के सुनाओ तो। ऐसे? आओ। चलो जी। चलो। हाँ जी। ये का बाजा है यार? अरे, बैंड बाजा है। बैंड बाजा है? तभी टूरा एंड बैंड होत हे। बाजा नहीं लगा। हमर देहात में बाजथे वो बाजा है कि नहीं? है ना? ये क्या कर रहे थे, जब बाजथे तब वो का कथे? आज लफड़ा हे, लफड़ा हे। हवे बाबा, हवे। अति बजथे वो जब घटकथे तब का कथे? ये दे खुसरुम ले, खुसरुम ले। हवे गा, हवे। अब ये अति बजथे त ये दे कुड़कन ले। हवे बाबा। अब ये अतिक लंबा कहे, ये दे नहीं, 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 नहीं। अरे हवे यार, अब अतिक लंबा के वो सट। त तुहर बाजा अच्छा है, एक काम करो, हाँ जी। तुहर बाजा सकेलो अउ एक माइक खामोश के बजाओ तो। चलो ना। फूट अटकावत हे, तेरे कहाँ के उल्लू नहीं तो। उठ। अरे, अरे वो लइका मन बलाते रे, लोकड़हा बनही रे। ये मनोज। अरे, वाह बेटा, अरे, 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 अरे गुड्डू। अरे बेटा, अरे, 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 अरे। चलो, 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 लोकड़हा बनहू बेटा। तुहर बिना काम नहीं बने। हमें कैसे लोकड़हा रहूं? चलो, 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 लो। अरे, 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 अरे। राम नाम रटते रहो कि मन में राखो धीर। कारज वही सुधारिए कि कृपा सिंधु। पातल पान बमूल के, अउ केरा पान दलगीर रे। पातर बहुत के छोकरी अउ बात करे बर ठीक। आमा ला टोरे रे खहुच कहि के। हाँ। अउ हमला ते बलाए अहुच कहि के। हाँ। कैसे हो गे रे? आई कइसे के मइया दाई रे, अउ कइसे के रंगा महला में अरे। अच्छा। अरे, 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 अरे। इही गांव हरे बेटा, हमला परघाय बर आही, हिसाब से बइठे रहो। लइका मन हमला परघाय बर। अरे, एकर बइठे। ये दीदी। का या? बाजा बड़ बाजथे, फटाका बड़ फूटत, बरात आगे तइसे लगथे या। हाँ या, बरतिया आगे, आए बर बरतिया आगे नोनी हो। चलो न त या, परघाय बर जाबो। मैं कहत रहेंव या। हाँ। हमी मन ह चारों बहिनी जाबो। हाँ। तेकर ले दे पड़ोसिन दीदी मन ला घलो लेके जतेन कहत रहेंव। ए का होइस या? ए पड़ोसिन दीदी हो। अई का ए? अया तो पड़ोसिन तोला बताहूं। हम का जाने, हम का जाने, दूध लइके पानी रे। हम का जाने, हम का जाने, दूध लइके पानी रे। राधे भात राधे पतिया पसंद रे। राधे भात राधे पतिया पसंद रे। दबा के रख। अरे हम भी किसी से कम नहीं, भले हाड़ा गोड़ा कम रात मत रात, चारों झन बर एक के झन कम। अई, अई, देखबे ते जांगर ह नी चलत हे वो, हैं? अरे मत चले, चारों झन बर एक के झन। अई, अई, रहन दे, रहन दे। ए टूरी हो, का दीदी? तुमन पीछू डाहन हटा दिया। एकर बर तो मैं एक के झन पूरा बाचों या बहिनी हो। आ तो ले तो कबड्डी, कबड्डी, कबड्डी। दबा रे बल्लू। ए बाबा, ओए। हमन हा तोला का कहे रहेन गा? का कहे रहेन नोनी? बढ़िया सुंदर अकन ले हमर चारों बहिनी बर एकदम चकचक ले सुंदर अकन ले साड़ी लाबे, अइसे के बोले रहेन ना? ले देख। हैं? हाँ, हाँ। त आरुग अइसे मच्छरदानी बरोबर ते हा, ये दे लुगरा लाए हा सबो झन बर। कइसे गोठियाथो नोनी हो? बने गोठियाथों। ये मोर गांव के लइका मन देखत हे। हाँ। भैया गरीब हावे ते हावे। अइसे? मार चार चार ठन बाई साड़ी मंगाए हे सगा घर। अई? लेगे हे पहिर के निकले हे, कतिक सुंदर दिखत हे। हाँ। अइसे लइका मन कहाथे, त अई? ए बाबा, अई लुगरा मंगाए सुंदर के सगा लुगरा मंगाए सुंदर, के सगा लुगरा मंगाए सुंदर। हार गे, हार गे, हार। कोन हे? ते हे बाबा। अब मैं हार गे। बाबा के गलत देखे कि नहीं हो? अरे काला बाबा। बाबा, तोर दिल के धड़कन बाजत हे, नहीं बाजत के टमड़त रहे। मोला बजाना नहीं हे। अइसे? ये समधी। ये दे ला। आई, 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 आई। ए टूरी हो। आई, का दीदी? आई, लोटा में पानी लान के बबा ल पियाव यार। आगे हमर बबा कइसे कर दे भाई, बने करो हमर बबा ला। ए नोनी। आई, का दीदी? मैं एकरे सेती केहेंव यार। काला या? एक तो ठंड के मौसम में ला। हाँ। ठंड के मौसम में बर बिहाव नहीं मड़ान कहिके। आई? ये दे ठंड के मौसम में बिहाव मड़ा परे नोनी। डोकरा मन माने एक झंझरी बरा ल खा डरिस, हैं? अउ ये दे टोटा कात ले नी ली सकत तब, ए डहन आग धपोर दिस वो। ए टूरी, सुनत हस? आई मांग मांग के बरा बरा खाए, ए साला मांग के बरा बरा खाए, ए साला मांग के बरा बरा खाए। लाज शरम बाबा, आए नोनी हो। हमन ह चारों बहिनी तोला बने सारत हन, त कइसे लागत हे कथों बाबा? बने लागत हे। हटार गा। ये बाबा, अब हारी रे। अब हारी रे। ये बाबा। अरे दवाई हे। आ तो ये करा। काय? तोर ना पागा बिकट सुंदर हे गा। अइसे? हाँ। ओहो। अइठी मुड़ेली तोर पागा। ए सगा अइठी मुड़ेली तोर पागा। ए सगा अइठी मुड़ेली तोर पागा। तरिया तीर के पटुनी भाजी, उलवा उलवा। का हे? बाबा? का बरातिया आगे कहिके बता दो। अई? ए, का हे बाबा? ले चल या। ये दीदी। का हे? अई बरात बरघात तो लाए बर ला डरे नहीं। हाँ, हाँ। अई के डेरा रख दे हन बहिनी। अई ते डेरा के बात करे सियान नोनी। हाँ। ये दे या, ये कैमरा वाले उंकरे घर के भैंसा कोठा में कर डेरा ल दे देथे नहीं। ता? ये कैमरा वाला घर भैंसा कोठा में हमर डेरा दे दे, ताकि हमर गोबर खराब नहीं हो। बड़े बाबू, ए बड़े बाबू। हाँ। कइसे बरात ल परघा डरे बेटी? हाँ बड़े बाबू। लेकिन ये बताओ, बरात ल परघाव, लेकिन डेरा कहाँ दे? ते डेरा ला पूछत बड़े बाबू। हाँ। ए दे, कैमरा वाले भैया घर के ना कर भैंसा कोठा में डेरा देहन गा। मैं हा कैमरा वाले भैया ल कह रहे हूँ, देख भैया, लाटाबोड़ से बराती हे, तुंहरे यहाँ रुकही, बने काम करे बेटी। लेकिन ये बताओ, बरतिया कइसन आए, बने आए? ये बरतिया बात कस बड़े बाबू। हाँ। एक झन डोकरा, एक झन छोकरा गा। बरतिया हे ते एक झन डोकरा हे, एक झन छोकरा, दुए झन आए हो? हाँ। अउ जे डोकरा हे नी, ते आरुग झिपारी में चके गा। जे डोकरा हे ते झिपारी में चके? हाँ दाई, हम झिपारी में चके। अच्छा पानी बरसही, तुंहर कोठ मन में से टेका दे। अउ जे छोकरा हे नी, ते आरुग खोड़वा हे, लंगड़ा हे, पहिर के। हाँ बाबूजी। अच्छा, कोई बात नहीं बेटी, घर तरफ चल, महूँ अपन आँखी में एक नजर देख लेथों। बाबूजी, हाँ। अउ कतिक पान हे तेला बताओ का गा? अउ कतिक पान हे? ओह नहीं बाबूजी, ओहा कातलबोड़ के बस्ती भर के धान ला एदे से कूट दिही बाबूजी। या। हाँ, ये हे कूटही, अब ये तो चल गा। सियान मन कथे, पर के आँखी म नींद नइ आय कथे, अपन आँखी म सन कइसन हे, एक नजर देखना बहुत जरूरी। अरे, तो ससुर आथे जा पाँव पर लेके। हाँ, ते मोर गुरु बाबा अस, मैं तोरे पाँव पड़हूँ रे। ए सगा। बराती वापस जी। अरे बराती वापस होना पड़ेगा यार। अरे बराती वापस नहीं होना पड़ेगा जी। नहीं होना पड़ेगा, फिर डंडा में मार खाना पड़ेगा। जब तक के बेटी विदा नहीं साहब, तब तक के आपके चौखट से हम निकलेंगे नहीं। अरे बैठे रहो चौखट में, जब भूख लागी तो खुदे उठ के भागो। अरे हम भूखे हड़ताल चल रहे। हाँ बाबा। अरे मांगी पूरी करो। लाडू बनाई झोरम भरो। झोरम भरो। अरे मांगी पूरी करो। बाँचे खोचे पूरा बोरम भरो। बोरम भरो। बैठ रे। लगात रहो नारा, जब भूख लागी खुदे उठ के भागो। ए जमुना। जिंदगी की राहों में ये रंज गम भी मिले। जिंदगी की राहों में गम दो गम भी मिले। जिंदगी की राहों में रंज गम भी मिले। जिंदगी की राहों में गम दो गम भी मिले। हाँ जमुना। का बात होगे बाबूजी? ते का बात होगे कथस? हाँ बाबूजी। जेन लाटाबोड़ से बराती आय रिहिस ना। हाँ बाबूजी। ओ दूल्हा खोड़वा हे, लंगड़ा हे, अपाहिज हे जमुना। बाबूजी। हाँ। ते कइसे कथस बाबूजी कि हमर यहाँ बराती आही, ते लंगड़ा हे, अचेल हे, अपंग कथस बाबूजी? हाँ जमुना। बाबूजी, लगथे ये बराती ला तैं दूसर यहाँ के ला तैं परघा के लाय हस बाबूजी। जमुना। हाँ बाबूजी। जेन ते बराती बताय रहे लाटाबोड़ के ना, उही बराती लइका मन परघा के लाय हे बेटी। बाबूजी। हाँ। ये बराती आहे, ते लंगड़ा हे, अचेल हे, अपंग कथस बाबूजी। हाँ जमुना। बाबूजी, मैं अपन होने वाला स्वामी ला, मैं अपन दोनों आँखी में देखे रहेंव बाबूजी। हाँ। वो तो नौजवान रिहिसे, वो तो मास्टर होके रिहिस बाबूजी। जमुना। हाँ बाबूजी। लड़का ला ते देखे रहे, लेकिन मैं तो नहीं देखे रहेंव ना। हाँ बाबूजी। जमुना। हाँ बाबूजी। अतिक सुंदर पढ़े लिखे एक नौजवान लड़की ला एक खोड़वा लंगड़ा बर दूं, एकर सेती शादी कैंसिल। बाबूजी, त ये बराती तैं वापिस कर देस बाबूजी। हाँ जमुना। बाबूजी, अगर ये बराती हमर घर ले वापिस चल दिही बाबूजी, तो हमर घर के बहुत बड़े बदनाम होही बाबूजी। ए घर के इज्जत, ए घर के मर्यादा सब तोर हाथ में बेटी। कोई बात नहीं, सगा ल जाके बता देथंव जमुना। ए सगा, ए सगा, तुंहर मन के मांग पूरा होगे भाई। मने मांग पूरा होगे? होगे, होगे। त फेर बिदा के तैयारी करो। हाँ। हटा रे भूख हड़ताल ल रे। चल बेटा। जमुना, अइसे का कमई करके आए बेटी? माँ के प्यार ल नइ जान सके जमुना। ये अभागा बाप तोला का दे सकथे बेटी? हाँ बाबूजी। ये माँ संतोषी के फोटो ल लेगे जमुना। हाँ बाबूजी। जब कभी तोर कर दुख आही, जब कभी विपत्ति आही, ते माँ के याद ल कर लेबे जमुना। हाँ बाबूजी। जमुना, ओ घर में जाए बर जात हस बेटी। हाँ बाबूजी। लेकिन ओ घर से मरे निकलबे जमुना, लेकिन जिंदा मत निकलबे बेटी। ए तोर बाप के बात ला अपन लुगरा के अंचरा म गठिया ले रह जमुना। बाबूजी। बाबूजी, ये तोर बात ला मैं अपन अंचरा के छोर में बांध के रखे रहूं बाबूजी। बाबूजी, आज मोर महतारी रहतिस बाबूजी, आज मोर 16 सिंगार कर। ले जा बेटी ला। सुनत हस जमुना। हेठ लागे ले। सिकत तैं जाबे ससुरारी, मया। सुनत हस जमुना? हाँ दीदी। सुने मोर बहिनी। ये अभागन बहिनी तोला कुछु नइ दे सके जमुना। हाँ जमुना, ये अभागन बहिनी के मया अउ दुलार ला तैं अपन अचरा के छोर म बांध के रख ले जमुना। हाँ जमुना, सुनत हस मोर बहिनी, जेन घर में तैं जावत हस ना जमुना, वो घर ले तैं ह मरे निकलबे, मगर जिंदा झन निकलबे जमुना। जमुना, अगर तोर ऊपर कोई भी समस्या, दुख, तकलीफ आ जाही ना जमुना, माँ संतोषी ला एक बार जरूर याद कर लेबे बहिनी। हाँ जमुना, ये अभागन बहिनी तोला कुछ नइ दे सके जमुना। ले जा बहिनी, सगा मन तोर रास्ता देखत हे ना। ले जा नोनी, सुनत हो या नोनी हो, कहाँ चंपा चमेली, ए खुशबू। का दीदी? जा ना तोर भांटो ला संग छोड़ो नी, पैसा मांग लूं नोनी। ले का होइस या? हाँ ले जा ना। आई ए बाबा। काय नोनी? कइसे सीट ले कर देस गा? का करबे, तुंहर मन के रोवई गवई देखेन तहन हमू मन सड़सड़ा गेन। अइसे का? आई ए बाबा। ओए। अब तो तुमन जावत हो, तुंहर बिदा होगे ना? हाँ, बिदा होगे भाई, हम जात हन। त संग छोड़ौनी पैसा नइ देस बाबा? संग छोड़ौनी पैसा? हाँ। संग ला छोड़थे तिही देथे। हाँ। अच्छा ये बताओ, संग ला कोन छोड़त हे? संग ला छोड़े बर तो हमन छोड़त हन बाबा। अच्छा, तुमन दे 20 रुपया आत हे ना। अइयो तो नेंग हरे गा। अरे नेंग रहा चाहे कहीं रहा, जे संग ला छोड़थे वो देथे ना। हाँ। त तुमन दे, अउ नहीं त फेर चलो हमर संग। कहाँ बाबा? लाटाबोड़। काबर गा? तुमला दौरी फांदबो। अरे, नइ धरे हस बाबा? नहीं हे नोनी, सब होटल मोटल में सब खतम होगे। इहाँ जाना, उहाँ जाना, सब खतम होगे खलखल ले। ले का होइस बाबा, नइ धरे हस ते? कोनो दरी ना आबे ना हमर गाँव, हाँ। त हमर चारों बहिनी बर ना 2 रुपया कम नइ लानते बाबा। 2 रुपया? हाँ। 2 रुपया कम नइ मंगा। हमर घर छे ठन रूख हे नोनी, एक ठन में सग झोलते कहूँ। पाँव परत हँव बाबा। खुशी रह। जतिक बेले आहो, ततिक बेले सियान समेत। भाग ले, डोकरा सियान होगे, फेर हकरस ले मारिस। अरे शरीर ह सियान हो हे, हाथ ह थोड़े हो हे। खुशी रह नोनी। खुश रह, खुश रह। खुशी रह। साहेब, साहेब। ए भांटो। ओए। तोरे जैसा ना, मोरो बर एक आध वो बैठे मोर भाई चश्मा वाले हरे। सुनत हस बबा? हाँ, नोनी। बबा। ओए। ते जतिक बेर ले हमर घर आस ना बबा। हाँ, नोनी। ततिक बेर ले तोला देखेंव ना बबा। हाँ। कइसे तो मोर मन में तोर बर एकदम कुछ कुछ होवत हे बबा। मने हम तुंहर घर आए हन ततिक बेर ले। हाँ बबा। ततिक बेर ले तुंहर मन ह हाँ बबा। मन तुमला दे। हाँ। पूछ पूछ होथे। अइसे का? हाँ नोनी। बबा, मोला ना तोर से मया हो गे राजा। हाँ बबा। मने सियान से मया। सही में गा। हाँ बबा। कलजुग खरा गे दादा हो। ए बबा, ते सोचत होबे, ए टूरी कइसे ढंग के मया कर लिस कहिके। मगर मैं ना बबा, सबले ज्यादा मैं तोर मेछा से मया करथंव राजा। ठीक पकवावत हो। अइसे। ए बबा, ओए। अउ ए दे सरवन बबा का कहत रहिसे? का कहत रहिसे नोनी? ये सरवन बबा ना, ये डोकरा अउ ये छोकरी के मया ला देख के, तुंहर मन के मया ला देखे हंव रानी। वाजिब। ते महूं ह पगला गे। अउ का कथे सरवन बबा ह? एक बात कहूं? बोलो। बोल। एक ठन चीज मांगहूं, देबे का? अरे मांग ले, अभी पत्ता हे। पक्का? बत्ती आए हंव। ए बबा। पैसा फेंक दूं। ऐ खिनवा नइ मांगंव मैं हा। ऐंठी नइ मांगंव मैं हा। हाँ, खिनवा नइ मांगंव मैं हा। सुनत हस बबा? तारे पगली, तोर मया के मारे मोर आंसू डहर आंखी निकल गे। अइसे? ए बबा, काय? दुनिया के आंखी डहर ले आंसू निकलथे बबा, मगर मैं आज तोर पहली बार बात ला सुनत हंव बबा। वो ह तोर मया म हो। अइसे का? ए बबा, आजकल के दिन में ना काकरो बात में जल्दी आके आदमी मन ह विश्वास कर लेथे, भरोसा कर लेथे गा। बात सही हे ना? त अइसने टाइप के ते काकरो बात ला झन पतियाबे ना। नहीं पतियाऊं। पक्का? पक्का। सही में? ऐ काकरो ला झन पतियाबे। हाँ? अउ काकरो झन बात म आबे। काकरो झन, बिल्कुल नहीं। काकरो ला झन पतियाबे, काकरो झन बात म आबे, अतिका भरोसा मैं हा मया। वाह। बबा। ओए। सुनत हस? एक ठन बात अउ बोलना चाहत हंव गा। हाँ, बोलत हस। बड़ बेर ले मैं तोला देखत हंव ना, हाँ। त मोर मन में अच्छा। बहुत अकन बात कहूं अइसे कहिके, हाँ, होवत हे गा। वाह, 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 वाह। मगर ते कोई झन बताबे तब कहूं। मैं नहीं बताऊं नोनी। नहीं बतास ना? हाँ, हाँ। जइसने तोरे बस्ती में इज्जत हे बबा, है नोनी। वइसने ढंग के मोरो इज्जत हे बस्ती में हाबे बबा। बिल्कुल, बिल्कुल। ना? हाँ। कोई नहीं बतास ना? नहीं बताऊं। माँ कसम। माँ कसम। ईमान से। ईमान से। गौ की। गौ की। I love you बबा। है तेरे नंदा सो। आई लू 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 लू। यहाँ जहाँ जमा दिस। आई लू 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 लू। देखे? आजकल के बर बिहाव में सियान ह घलो मात जाथे अउ जवान ह घलो मात जाथे। देखे बरात आय तो इहाँ सियान ल घलो मता दिन, लइका मन घलो मात गे। का करबे? देखो झन बताहू रे, घर में जाके रे, हैं? सियान ह अइसे अइसे करत रहिसे, खेलत कूदत रहिसे कहिके झन बताहू। ए बाबू, ओ बाबा। एक दिन में ह वो समधी करा ले आवत हंव। हव गा। ए महाराज। अरे, काय साहेब? बिदा ल तो कर डरे हो। हाँ, बिदा तो होगे। अब वही टिकावन के समान ह। ए दे, कुरुद ले तुंहर बर दू डग्गा भेजवात हंव ना। हैं? कुरुद ले दू डग्गा भेजवात हंव। मने वो गाड़ी में का ह आथे रे? Police, police. ये दादा। कइसे दू डग्गा कमी होही का? ओला वही डहर लौटा देव दादा। हाँ। भाई के दादा। अरे तुंहरे असन दहेज के दानव मन ना, ए हमर समाज के लड़की ल दहेज के नाम से जिंदा जलाथे। अउ करबे दहेज के लालच? नहीं हे दादा, मोर का लालच। पर देख, ये लड़की जाए बर जात हे तोर घर, कहीं दुख पाही त बताहूं सगा तोर मंजल। महाराज, जब तक के तोर कोरा म रहिस, तब तक के तोर बेटी रहिस। बात तो सही हे। अब आज ते मोर कोरा म लान के मड़ा दे, समधी महाराज। हाँ। आज के बाद तोर बेटी नो हे, तोर मया हे। हाँ। अब आज के बाद मोर बेटी हे महाराज। बात सही हे। बस ये बेटी के ख्याल देखभाल मोर सेती हे महाराज। बिल्कुल सही। कोई प्रकार के गलती नहीं होय महाराज। हाँ। पर आवत जात रहू। पर तुहू मन मत भूलहू भाई। नहीं भूल समधी महाराज, सात पीढ़ी तक चलथे कथे। हाँ। सात पीढ़ी तक। हाँ। आखिरी में कुकरी भात खाबो। खाबो। मर जाबे त कुकरी भात खाबे तेरे कही कि नहीं। बाबू रे, जा बेटा, बिदा लानबे। अरे वो करा खड़े हे, बहुत हे, लानबे जाना रे। अब देख, जाबे जाबे कहीं कुछ गोठियाबे। हाँ बाबा। जा। बाबा, ओकर तीर में केहू नहीं हे गा। हाँ। कइसे वह कपासिया घुरघुरासी लागिस मोला गा। वो आता जाना कहीं कुछ गोठियाबे रे। ले बाबा, तिही गोठिया डार ना। वाह, तब मैं गोठियाहूँ, तब ते काला गोठियाबे। ले बाबा, तिही गोठिया ना। बातें खोचे ला का? ना गा। हे तेरे कहाँ के हे, ले मिही। दाई। कइसे आज? हमर बालोद से एक ठन मुल्ले डहा गाड़ी भागथे दाई। हाँ, सियान। गाड़ी भगा देही, हमन छूट जाबो माता। हाँ। यहाँ तिरवी मंत्री मंधना बेर चढ़ाथे दाई। हाँ, सियान। आओ माता। चलो सियान। बाबू, ओ बाबा। तो शादी कब तक के रहिस हे? बिरस्पत तक। आज का लग गे? शुक्रवार। मने बिहाव खतम, एमला उतारो अउ ढेरे चला लागी बाबा। बिहाव के रहत ले पहिरे के, बिहाव उरक गे तन झोर के। यहू ले नहीं तो बाबा। हाँ, वही है, 2 रुपया किराया है। पसीना छूटत ना गा। यहू ले नहीं का गा? यहू ले ना बेटा। ये बने दंदियात हे गा। वही में 10 रुपया वाला उतरा टिकट हे, किराया है। अब यहू ले नहीं का गा? वो सिंगल पैंट हे, वो सिंगल पैंट हे बेटा। वाह बाबा, आज ते मोर गला म खड़पड़ी बांध देस गा। का बांधे हो? आज ते मोर गला म खड़पड़ी बांध देस बाबा। राय दे दुनों दे तब बताऊं। बेटा, ओए बाबा। आज तोर गला म खड़पड़ी नहीं बांधे हों बेटा। अब आज गला में खड़पड़ी बांधे हों ते काबर बांधे हों जानथस? दुनिया में ते कोनो कर गिरत रहे, हपटत रहे, रस्ता बाट ला नहीं देखत रहे। हाव गा। आँखी के कमजोर रहिस हे। आज मैं तोर सहारा लगा दिया, बैठा शादी करके रे। हाँ बाबा। ये खड़पड़ी के आवाज से ते दुनिया में ते जीबे खाबे, ये खड़पड़ी नो हे, साहत खड़पड़ी नो हे बेटा, समझे ना? हाँ बाबा। अइसे लागत हे मोर मन ह तोर शादी कर दे, ते मैं गंगा गोदावरी खोल के आ जाते भगवान, अइसे मोला। बाबा, जाए बर जाबे, बाकी लड़े भर मत जाबे गा। अरे ओकर ख्याल मत कर बेटा, हमर डाहक मन बिकट लड़ेर देखे ल गिन। हाव गा। हमरे घर डोकरी कथे, "चल न डोकरा लड़ेर घूम के आ जाबो।" लड़ेर में गेन, डोकरी तो जाते भारे खे लड़ेर दे रहा है। वो दिन ले हम सुक्खा छोड़ देन बेटा, जाय ल छोड़ देन। अउ आबे बाबा। काबर? अरे नानमुन ही त गा। अच्छा, नानमुन ही त। ले ठीक हे बेटा, मर जाहूं तोर देखे ल आहूं, जियत रहूं त मिटका दूहूं। सुनत हो? का होगे? तुम्हर का नाम हे? मोर तो जमना नाम हे। कुछ पढ़े लिखे हो? हाँ, मैं तो पढ़े हूँ। जमना। हाँ। ते पढ़े लिखे जमना, मास्टर, डॉक्टर में जाबे जमना, आज ते मोर संग में जाबे जमना, तोर संगी सहेली मन देखही तोर से हंसी मजाक करही जमना, ना मोर गांव में घर नी जमना, खार में खेत नी जमना, ये शादी हा ठट्ठा मजाक से होगे जमना, अभी कुछ नी बिगड़े जमना, तोर माँ बाप घर वापस चले जा जमना। मोला भागे के देता। ते कइसे कथस स्वामी कि तैं तोर बाबू जाता है, वापिस चल दे कथस मोर मालिक। मोला तो ये ऊपर वाले परमात्मा ने मोला तुम्हर खातिर भेजे हे मोर मालिक। का होही? मोर संगी सहेली मन देखही हाँसही ते मैं सहि लूहूँ मालिक। मैं तोर संग रहि के मैं दर दर के ठोकर खा लेंव मोर देवता। अब मैं काकर अंगना निरोठी दुआरी में जाहूँ मोर मालिक। तहीं गोसैया, तहीं गोसैया, तहीं जीवन के आधार। तोरी दुआरी ला छोड़ के मालिक, मैं जावंव का। मेरा भाग्य के देवता, अब मैं काकर अंगना डेरोठी दुआरी में जाहूँ मोर मालिक। चल तैं मोला बर के छाँव में ले चल मोर मालिक। मति रो, मति रो आज ते जमुना, सुन ले बाती हमार। दुख से जो घबरा जाए, वो है हिंद की। ई बर के छाँव में रखो बाई, ए बस्ती ला चार पांच झन ले मांग के। बड़े भागे के देवता, तुमन मोर खातिर भीख मांगे बर जाहूँ मोर मालिक। ये गाँव के मन मोला का समझही मोर देवता। सुनत हो ना? मैं तुमन ला ये गाँव में रोजी मजदूरी करके मैं तुमन ला पोस लूहूँ मालिक। फेर भीख मांगे बर मत जाव मोर देवता। अउ सुनत हस ना? अउ मोर आवत ले, ये बर के छाँव से कोई जगह मत जाबे मोर मालिक। अगर तुमन ला बर के छाँव में